अच्छा बच्चे, असें इक निबंध पढ़ी लेदा, शेर सिंह बनाम पंचू राम, वीडियो में तुसेंगी भेजी ही। ते साढ़ा दूआ निबंध ऐ, क्षमा करना धन्नवाद। ठीक ऐ, दूआ निबंध ऐ क्षमा करना धन्नवाद। एह् लिखे दा लक्ष्मी नारायण होरें, लक्ष्मी नारायण शर्मा होरें लिखे दा निबंध। ते इं'दा तुसें परिचे बी करना ऐ। पेपरें च तुसें लक्ष्मी नारायण हुंदा परिचे लिखना बी औना ऐ। जि'यां 10मीं च आंदे हे ना परिचे लिखना, हिंदी दी जेह्ड़ी तुं'दी कताब ऐ, ओह्दे चा तुसें परिचे लिखना आंदे हे ते एह्दे चा बी तुसें परिचे लिखना आना। ते लक्ष्मी नारायण हुंदा परिचे में तुसें इक बारी पढ़ियै सनाई ओड़नी आं। एह् बी नोटबुक उप्पर तुसें उतारी लैना ते तुसें नशानियां बी लोआई ओड़नियां, ठीक ऐ। लक्ष्मी नारायण हुंदा जन्म सन 1934 ईस्वी गी जम्मू शैह्रा च होआ। बीए इ'नें प्रिंस ऑफ वेल्स कालेज चा ते MA English Leeds university England थमां कीती। पीएचडी इ'नें लैंकेस्टर यूनिवर्सिटी थमां कीती। शर्मा होरें अपने व्यावसायिक जीवन बतौर लैक्चरर जीजीएम साइंस कालेज च शुरू कीता। किश चिर इ'नें जम्मू यूनिवर्सिटी च अंग्रेजी विभाग च बी पढ़ाया ते फ्ही 1972 च कनाडा दी अल्बर्टा यूनिवर्सिटी च अंग्रेजी दे प्रोफेसर नियुक्त होई गे। लक्ष्मी नारायण हुंदा गद्य साहित्य गी चेचा योगदान ऐ। लेखन कौशल, भाशा दे सतत प्रवाह, उपमा ते मुहावरें दे खु'ल्ले, तुस इ'यां करो, इत्थूं धोड़ी रक्खो। जेह्ड़ा एह् ऐ ना दूआ पैराग्राफ, फ्ही 1972 च कनाडा दी अल्बर्टा यूनिवर्सिटी च अंग्रेजी दे प्रोफेसर नियुक्त होई गे। इत्थूं धोड़ी रक्खो, अगला जेह्ड़ा पैरा ऐ, उसी रैह्न देओ। अगला पैरा कट्टी ओड़ो, पैह्ला ते दूआ पैराग्राफ करना, त्रीया पैरा कट्टी ओड़ना, अग्गें चौथा जरूर करना। चौथा सुनो, होर रचनाएं दे इलावा इं'दे हास्य व्यंग प्रधान निबंध संग्रैह् कंडियारी दे फुल्ल ते निक्कियां निक्कियां गल्लां डोगरी साहित्य दे खेतर च मील पत्थर दी हैसियत रखदे न। कंडियारी दे फुल्ल उप्पर इ'नेंगी रियासती कल्चर अकादमी दा पुरस्कार बी थ्होए दा। बच्चे, इक गल्ल होर चेता रक्खनी, तुसें में बड़े बार पैह्लें बी जिन्ने परिचे पढ़ाए न सारे, हर बारी इ'यै में तुसेंगी आखेआ कि सारें कोला पैह्लें कुसै दा बी परिचे लिखना होऐ, ओह्दा जन्म लिखना, कदूं होआ ते कुत्थै होआ, फिर ओह्दे माता पिता दा नांऽ केह् हा, ओह्दे बाद उ'नें पढ़ाई, दूआ नंबर आई जानी पढ़ाई, पढ़ाई उ'नें केह्ड़े स्कूल चा शुरू कीती ते किन्नी धोड़ी पढ़े। त्रिये नंबर पर आई जाना इ'नें नौकरी कुत्थै कीती, व्यावसायिक जीवन, नौकरी कुत्थै कीती ते कदूं रिटायर होए। चौथे नंबर पर आई जाना इ'नें लिखे दा केह् केह् ऐ, ठीक ऐ। ते एह् इं'दियां रचनां हियां, जेह्ड़ा चौथा पैराग्राफ ऐ। इस परिचे चा तुसें त्रीया पैराग्राफ छोड़ी ओड़ना। ते एह् जरूर लिखना, अगर इ'नेंगी कोई अवार्ड बगैरा मिले दा ते उ'नेंगी केह्ड़ा अवार्ड, मतलब पुरस्कार थ्होए दा, ठीक ऐ। इन्ना गै इं'दा परिचे, सिर्फ इन्ना गै। पैह्ला पैराग्राफ, दूआ पैराग्राफ ते लास्ट, यानी के चौथा पैराग्राफ, त्रीया पैराग्राफ तुसें बिच्चा छोड़ी ओड़ना। एह् इन्ना परिचे तुसें अपनी नोटबुकें पर बी उतारी लैना, ठीक ऐ।